कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या विक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. लग्न जाल्ल्या बायलेलो निर्गुण खून केल्ल्या आरोपीलो रानात आत्महत्या. कारवार येल्लापूर तालुक्यात शनिवारा जाल्ल्या एक धक्कादायक घटनेन संपूर्ण तालुको हादरून गेलो आसा. येल्लापुरातल्या काळमनगर वाठारात रावची रंजिता मल्लप्पा असनोडे या लग्न जाल्ल्या बायलेक धारदार शस्त्रान गळ कापून निर्गुण खून केलो. या प्रकरणातलो आरोपी रफीक काजलवाड या घटनेनंतर पळून गेलो. मात्र आयतवारा सकाळी तो जंगलात गळपास घेऊन आत्महत्या केल्याचे प्रकार उजेडाक आयलो. शनिवारा दनपारा आरोपी रफिकान रंजिता बसनोडे हेमगेल्या घरा लागीं अचानक हल्लो करून कोयतेन तेगेल्या मानेचेर वार केलो. गंभीर जखमी अवस्थेत बायलेक येल्लापूर सरकारी आस्पत्रेत दाखल केले. मात्र उपचारा दरम्यान तिगेलो मृत्यू जालो. या घटनेनंतर आरोपी घटनास्थळावयल्यान पळून गेलो. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन येल्लापूर पोलिसांनी 4 वेगवेगळे पथक तयार करून आरोपीचो शोध सुरू केलो. रात्रभर शोध मोहीम सुरू आशिल्ली. अखेर आयतवार दिसाक सकाळी रान वाठारात एक झाडाक गळपास घेतिल्ल्या अवस्थेत आरोपीचो मृतदेह मेळ्ळो. पोलिसान घटनास्थळाचेर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदना खातीर धाडला. ह्या दुहेरी घटनेमुळे येल्लापूर शहरात तणावाचे वातावरण तयार झाले आसा. कसली अनुचित घटना घडू जायना म्हण शहरातल्या संवेदनशील वाठारात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला. वरिष्ठ पोलीस अधिकारी या परिस्थितीचेर बारकाईन लक्ष दवरून आसात. एक बाजून एक बायलेलो जाल्लो अमानुष खून आणि दुसरी बाजून आरोपीली आत्महत्या या दोन घटनांनी येल्लापूरची शांतता भंग झाली आसा आणि संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त जाते आसा. ह्या प्रकरणा फाटल्यान नेमके कारण कितें हाचो तपास पोलीस करते आसात. हिंदू बायलेलो हत्या प्रकरणात येल्लापुरात हिंदुत्ववादी संघटनेन मोठ्या प्रमाणात आंदोलन केले. या आंदोलनात हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येन जमिले. या आंदोलना निमित्तान दुकान आणि ऑटो रिक्षा बंद आशिल्ली. ह्या कारणान ह्या संवेदन येल्लापूर वाठारात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला. ಆದರೆ ದೇಶದ್ರೋಹಿ ಮಾನವೀಯತೆಯ ದ್ರೋಹಿ ಪ್ರವೃತ್ತಿಗಳು ಬೆಳೀತಾ ಇರೋದರ ಪರಿಣಾಮವಾಗಿ ರಾತ್ರಿ ಬೆಳಗಾಗೋದ್ರೊಳಗಡೆ ಯಲ್ಲಾಪುರ ತಾಲೂಕು ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಜ್ಞಾವಂತ ನಾಗರಿಕರನ್ನ ಇಡೀ ಹಿಂದೂ ಸಮಾಜವನ್ನ ಬೆಚ್ಚಿ ಬೀಳಿಸಿದಂತಹ ಘಟನೆಗೆ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿದೆ. ನಾವು ಯಲ್ಲಾಪುರದ ಘಟನೆಯನ್ನ ಒಂದು ಬಿಡಿಯಾದಂತಹ ಘಟನೆ, ಯಾರೋ ಇಬ್ಬರ ನಡುವೆ ನಡೆದಂತಹ ಪ್ರೀತಿ ಪ್ರೇಮದ ವೈಫಲ್ಯದ ಘಟನೆ ಅಂತ ನಾವು ಆಲೋಚನೆ ಮಾಡಬೇಕಾಗಿಲ್ಲ ಬಂಧುಗಳೇ. ಈ ಕರಾಳ ಅಧ್ಯಾಯ ಯಾವತ್ತು ಪ್ರಾರಂಭ ಆಯಿತು, ಹೇಗೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಯಿತು, ಯಾಕೆ ಯಾರು ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಕುಮ್ಮಕ್ಕನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನ ಅತ್ಯಂತ ಗಂಭೀರವಾಗಿ ಯೋಚನೆ ಮಾಡಬೇಕಾದಂತಹ ಸನ್ನಿವೇಶದಲ್ಲಿ ನಾವಿದ್ದೇವೆ ಬಂಧುಗಳೇ. ಇನ್ನೊಂದೇನಂದ್ರೆ ಇದೊಂದು ಪಕ್ಕ ಜಿಹಾದ್, ಇದ್ರಲ್ಲಿ ಎರಡು ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ. ಕೊಲೆ ಮಾಡಿದವನು ಆರೋಪಿಯೇ, ಅವನ ಮೇಲೆ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡಲಿ ಏನೇ ಮಾಡಿದ್ರು ಅವನು ಆರೋಪಿ ಆಗ್ತಾನೆ. ಅದಕ್ಕೆ ಹಿನ್ನೆಲೆ ಯಾರ್ಯಾರಿದ್ದಾರೆ ಅವರೆಲ್ಲರೂ ಆರೋಪಿ ಆಗಬೇಕು. ಈಗಾಗಲೇ ನಾನು ಜಿಲ್ಲಾ ವರಿಷ್ಠ ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಭೇಟಿ ಮಾಡಿ ಕೂಡ ಬಂದಿದ್ದೀನಿ. ಆತನ ಬಾಡಿ ಸಿಕ್ಕಿದೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನು ಅವರು ಆಗ ನನಗೆ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟು ಅಧಿಕೃತವಾದ ಹೇಳಿಕೆ ಕೂಡ ಕೊಡಲಿದ್ದಾರೆ. ಅದು ಬೇರೆ ಭಾಗ. ಆದರೆ ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಹಿಂದೂ ಸಮಾಜದ ಮೇಲೆ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಬರ್ಬರವಾದಂತಹ ಹತ್ಯೆ, ಅತ್ಯಾಚಾರ, ಅಪಮಾನ ಇದೇನಿದೆ, ಒಟ್ಟಾರೆಯಾಗಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಅತ್ಯಂತ ನಿಷ್ಕ್ರಿಯ ಒಂದು ಈ ರಕ್ಷಣೆಯ ಯೋಜನೆ ಹೊಂದಿದೆ ಅಂತ ನನಗೆ ಅನಿಸ್ತದೆ. ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಗೃಹ ಸಚಿವರು ಅಥವಾ ಇನ್ನಾದರೂ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ಸಚಿವರು ಹೇಳಿಕೆ ಕೊಟ್ಟು ಬಿಡ್ತಾರೆ. ಅದು ವೈಯಕ್ತಿಕ ಸಮಸ್ಯೆ ಆಗಿತ್ತು, ಅದರ ಬಗ್ಗೆ ಬಹಳ ಏನು ತಲೆ ಕೆಡಿಸುವಂಥದ್ದಿಲ್ಲ, ನಾವು ಯೋಗ್ಯ ತನಿಖೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ವಿಷಯವನ್ನ ಒಂಥರ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಶಕ್ತಿ ಕಳೆದೋಗಂತೆ ಮಾಡ್ತಾರೆ. पोंगफू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळी सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे
आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. समुद्राच्या भोवऱ्यात अडकेल्या 4 पर्यटकांक जीवदान. कारवार. गोकर्णाच्या मुख्य समुद्र किनाऱ्याचेर सांजेर समुद्रातल्या भोवऱ्यात अडकेल्या 4 पर्यटकाले जीव वाचयली घटना घडली. ही एकूच दिवसाक घडिल्ली दुसरी घटना. चित्रदुर्ग जिल्ह्यातले अविनाश टिप्पेस्वामी वय 20, रघु टिप्पेस्वामी वय 21, अजय गंगप्पा वय 26 आणि अश्वथ वय 14 हे पर्यटक समुद्रात पोवच्याक उतरिल तेन्ना ही घटना घडली. एकूण 12 जण पर्यटकासाठी आयिले. जीवरक्षक कर्मचारी मोहन अंबीग, रोशन खारवी आणि शिवप्रसाद अंबीग हेमी तात्काळ बचाव कार्य केले. हेमका पर्यटन मित्र कर्मचारी शकद हरिकंत्र तसेच गोकर्ण बीच वॉटर स्पोर्ट्सचे चिदानंद लकुमणे, महाबळेश्वर लकुमणे, जम्मू हस्कट, दीपक गौडा आणि दर्शन हरिकंत्र हेमी मदत केली. एकूच दिवसाक घडिल्ल्या 2 वेगवेगळ्या घटनेन जीवरक्षकान एकूण 8 जणांना जीव वाचयलो. सोऱ्याच्या नशेत रस्त्याच्या मधोमध एक व्यक्तीला गोंधळ. कारवार. मुणगोळ शहराच्या शिरसी हुबळी मुख्य रस्त्याचेर सोऱ्याच्या नशेत एक व्यक्ती रस्त्याच्या मधोमध न्हिदून पडिल्ल्यान वाहन चालकाक मोठी गैरसोय निर्माण जाल्ली घटना घडली. या रस्त्यावेल्यान दररोज शेकडो वाहन ये जा करतात. ही व्यक्ती जवळ 2 तास सोऱ्याच्या नशेत न्हिदून पडिल्ल्यान वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. अवजड वाहन आणि बस चालकाक मोठो त्रास सहन करचो पडलो. बरीच वाहन चालक शिवीगाळ करून सावधपणे रस्त्याच्या कडेन आपली वाहन पुढे घेऊन विचारले. या गंभीर परिस्थितीत सुद्धा ना नागरिकान ना पोलिसान त्या व्यक्तीक हटोवच्याक प्रयत्न केला ना. अखेर 2 तासानंतर संबंधित व्यक्तीले कुटुंब घटनास्थळार येऊन त्या व्यक्तीक घेऊन गेले. या घटनेमुळे काही वेळ रस्त्याचेर तणावाचे वातावरण निर्माण झाले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. JN रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय. कारवार. दांडेली शहरातलो मुख्य रस्तो आशिल्ल्या JN रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय जाल्ली आसा. हो रस्तो डांबरीकरण केन्ना जातलो असो संतप्त सवाल नागरिकां खंयच्यान जाती आसा. कित्तूर चेन्नम्मा चौका पासून पटेल चौक बस स्थानक, सामानी सर्कल मार्गाच्यान सुभाष नगरापर्यंत हो मुख्य रस्तो खड्डे, धूळ आणि वर सकल भागामुळे वाहन चालकांसाठी अतिशय धोकादायक जाल्लो आसा. विशेष करून संडे मार्केट ते बस स्थानक आणि सोमाणी चौकापर्यंतची स्थिती खूप वाईट झाली आसा. शहरातले भूमिगत गटार योजना आणि 24 तास उदका पुरवठो योजने खातीर वारंवार रस्तो खंडिल्ल्यान पयलींचे रस्ते पूर्णपणे खराब जाल्ले आसात. धुळीमुळे नागरिक आणि दुकानदार खूप हैराण जाल्ले आसात. फक्त मंत्री किंवा आमदारांच्या दौऱ्या वेळा टँकरान उदक घालून धुळाचेर नियंत्रण दवरतात. मुख्यमंत्री विशेष अनुदानातल्या निधी मंजूर झाला म्हण ऐकू येता, पण प्रत्यक्षात अजून काम सुरू झाले ना. गेल्या 1 वर्षाच्यान फक्त आश्वासन मिळती आशिल्ल्यान नागरिकांनो संयम सुटच्याक लागला. आता JN रस्त्याचे डांबरीकरण तात्काळ जावची जोरदार मागणी नागरिकां खंयच्यान जावूक लागला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याला भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.